नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके संजय सीजी ब्लॉग वीडियो में। अभी मैं हा घर जात हूँ, रास्ता में हूँ, रास्ता के नज़ारा देख लो। आज मौसम बड़ सुहाना है, पानी गिर सकत है। ऐसे तो कुल आज रात को 4 बजे कुछ कुछ पानी गिरे है। ये देख सकत हो संगवारी हो, हमर गांव कर के नज़ारा हरे। रास्ता के तरफ जोन रबी फसल है, एक ठो खेत अभी एक साइड ह लुए बर बचे, धान के बाली बिल्कुल पियर पियर दिखत हे। रोड हर चलत हे हार्वेस्टर। तो संगवारी हो, देखे हो कि मौसम ह पानी गिरे के रहिसे, और पानी गिरे के रहिसे तो का है कि बिकट घटा छाए रहिसे, और अभी तक पानी के अगोरा म हन, पानी गिरे नहीं वैसे। और मैं पहुँचे हूँ घर तो मोला थकान लगिस, तो मैं सो गए रहे हूँ। अभी उठे तो मोला ताज़ा ताज़ा पानी और चाय कहे जाए, चाय बहुत कम मात्रा में रहिथे, नाम मात्रा के। और पाछू डहार माँ है, वो चाय पियत हे और अभी चौर निमारत हे। चौर निमारथे कामा, आ सब जानत हो। खैर, आजकल तो रेडीमेड मिलथे, निमारे ल भी नहीं लगे, लेकिन ये अपन गांव देहात में जरूर निमारथन। और सूपा है, कुछ देर में अभी निमारही, चाय पियत अभी। चौर निमारे के बेरा जो सूपा अउ चौर के आवाज आथे संगवारी, बड़े चुनुन चुनुन, बिकट मीठ आवाज आथे। ऐसे निमरई से जौन कंकड़ हे अउ कुछ हे, वो अलग साफ हो जाथे और चौर अलग साफ। तो संगवारी हो, अभी हवा करे आत हे और अभी अपन कैसियो बजाबो सोचत रहे, लेकिन कैसियो बजाए बर का है कि लाइट बंद है, तो नहीं बने बजावत ना बाबू। और एला बस चुस्की खाए से मतलब है, कल गुल्फी खात रहिसे। संगवारी हो, अभी बोझा करे हे रमकेलिया और बरबट्टी के। एमा छांटे लगथे कि कति रमकेलिया ह कुंवर हे अउ कति ह जुर गे हे कहिके, ताकि ग्राहक ला अच्छा रमकेलिया नरम मिल सके। और बरबट्टी भी ठीक वैसन हे कि सड़हा गलहा मत रहे, बढ़िया बढ़िया रहे, ताकि स्वाद म ग्राहक ला बढ़िया सुंदर जम सके और सुग्घर लागे, जेकर से फेर ओह हमर से सामान खरीदे। भारी जोर से हवा गरेर चलत संगवारी हो, हवा के इतना तेज प्रवाह हे कि एमा आदमी घला उड़ा जाही। बाप रे हवा, बाप रे, आज पहली बड़ोरा। तो ये है हमर घर के बेला फूल, जे हवा गरेर म चारों मुड़ा बगड़ गे, छिदिर बिदिर। और ए डहार बर हावे गुलमोहर के फूल, जेन ह वीडियो में थोड़ा अंधियार में दिखत, काबर दूर से ले हों। और देख सकत हो बादर में कैसन घनघोर घटा छा हे तेहा। और आज लगथे कि बड़ोरा पूरा उड़ा के रही। बहुत दिन के गर्मी में सब हलाकान रहेन संगवारी हो, तो आज बढ़िया लगत हे, ठंडा जुड़ हवा चलत हे चारों डहार। त लइका मन ह पानी गिरे के खुशी म बड़ जोरदार गजब के नाचत हे। ये हे उमेश बाबू और एक कुणाल, जेल कुन्नू कथन, हमर घर तीर में रहिथे। और अलग-अलग डांस में। और ये हे भूमि बेटी, जे मन खुशी के मारे नाचत हे ओ डहर छत में, अउ लइका मन हे तो ओ डहर देख देख के। अरे बाप रे, कच्चा बादाम वाला डांस करत लगथे मन। झंडा एकदम लहर लहर लहरावत हे हवा में, और ये पेड़ एकदम बिधुन होके जैसे आदमी नाचथे वैसे फुल झूमत हे, नाचत हे, गात हे, ऐसे लगत हे। मौसम परिवर्तन के बढ़िया। अरे जोरदार हवा गरेर करत हे संगवारी हो, देख सकत हो बिकट मौसम कहे जाए, अब बरसात लगने वाला है। और कपड़ा भी पहने, वो भी उड़ाथे, इतना हवा आथे कि अगर एकर से 10 गुना होही तो फिर हमन भी उड़ा जाबो, ऐसा लगत हे। पर्दा के तो का बताओ, पूरा देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हवा गरेर आत हे और अभी अपन कैसियो बजाबो सोचत रहे, लेकिन कैसियो बजाए बर का है कि लाइट बंद है, तो नहीं बने बजावत ना बाबू। और एला बस चुस्की खाए से मतलब है, कल गुल्फी खात रहिसे। तो संगवारी हो, जो बूंदा बांदी पानी गिरे के वो शुरू हो गए। पाछू डहन केरा पेड़ हे जो बिकट लहरात हे और बिदिर बिदिर हो जात हे। तो संगवारी हो, आज के जो ब्लॉग वीडियो हे यहीं तक हे। आशा है आप ला ये वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। अवैया ब्लॉग वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।